नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम राइटर सिंगर गिरजा मोहित। आप सब कैसे हैं? उम्मीद करते होंगे कि आप सब बहुत अच्छे होंगे। तो आप सब के आज शायरी के साथ बहुत ही दमदार गीत सुना रहे हैं। तो देखिए, भाव है कि बिना तोरा इनके चांद ना होला, बिना सूरज के घाम ना होला, प्रेमी कतहु पुरान हो जाले, प्यार कबहू पुरान ना होला। सनहिया लगावल बहुत बात नइखे, नजरिया चुरावल बहुत बात होला। देखी देखी हमरा के हंसता जमाना, पागल समाज हुए भैनी दीवाना। असरा धरावल बहुत बात नइखे, जिया के मुआवल बहुत बात होला। तो आप सबके गाना कैसा लगा, शायरी कैसा लगा, कमेंट बॉक्स में बताएं। हर हर महादेव।